जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, पेट्रोल के बढ़ते कीमत के कारण से लोगन मन बहुत परेशान हे, त एकर बर इलेक्ट्रिक बाइक के रिवोल्यूशन अभी होए हे। जगह जगह बहुत सारा इलेक्ट्रिक बाइक अभी आए हे। हमू मन आप मन बर एक इलेक्ट्रिक बाइक लाने हन, जैसे कि आप मन देखत हो, ये एक इलेक्ट्रिक बाइक हे, जेहा 55,000 रुपये आप मन ला पड़ही, जेहा अलग-अलग मोड में अवेलेबल हे, स्पीड में हे, कम ज़्यादा आप कर सकत हो। एहा एक चार्ज में 5 से 6 घंटा एकर चार्ज करे में लगही। साथे साथ में एक चार्ज में 70 से 80 किलोमीटर एहा कंपनी क्लेम करत हे। 80 किलोमीटर क्लेम करत हे, लेकिन 70 से ऊपर ही एहा किलोमीटर एहा चलही। ये जो केबल हे, यहाँ से आप चार्ज कर सकत हो, जैसे कि आप मन देखत हो। अउ यहाँ पे देखो, यहाँ पे यह यूएसबी केबल हे, आप मोबाइल गैजेट वगैरह अपन ये चार्ज कर सकत हो। जैसे कि एला चालू करे में हे, ये अलग-अलग मोड हे, ये 3, 1, 2, 3। 1 में रही तो थोड़ा स्लो रही, 2 में थोड़ा स्पीड रही, 3 में थोड़ा ज़्यादा स्पीड रही। अवेलेबल हे। जैसे कि आप मन ये जो देखत हो, बड़ सुंदर हे यह 65 आप ला पड़ही, कस्टमर ला 65,000 रुपये पड़ही। ये जो गाड़ी देखत हो आप मन ह, ये 75,000 पड़ही। ये गाड़ी ह थोड़ा ज़्यादा मजबूत हे दोनों गाड़ी से, अउ एकर व्हील बेस जो हे वो थोड़ा बड़े हे। आगे पीछे चक्का मा डिस्क ब्रेक लगे हुए हे। संगवारी हो, अलग-अलग रेंज के गाड़ी अवेलेबल हे। ये तीनों गाड़ी के खासियत ये हे संगवारी हो कि एमा ड्राइविंग लाइसेंस के जरूरत नहीं पड़े। ये नॉन आरटीओ गाड़ी हे, नंबर प्लेट नहीं लगे। एला स्टूडेंट हे, आप मन के घर के दीदी बहिनी मन हे, महतारी मन हे, बिना झिझक के एला चला सकत हे। अउ एमे नॉन आरटीओ हे, तो ड्राइविंग लाइसेंस के जरूरत आप मन ला नहीं पड़े। नॉन आरटीओ गाड़ी में तो परेशान होए के जरूरत नहीं है, बस चार्ज करो अउ निकल जाओ। ठीक, तो 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख तक के गाड़ी आथे, जेमे ना लिथियम बैटरी लगे रथे। तो लिथियम बैटरी के एक ही सिंगल बैटरी लगे रथे। अगर वो बैटरी खराब हो गए, त आप ला 30 से 40 हज़ार के चूना लगथे। एमा अइसन नहीं है। एमे खासियत ये है, एक गाड़ी मा पांच बैटरी लगे हुए हे, पांच बैटरी, जेमे अगर कुछ चीज़ खराब होवत हे, एक बैटरी खराब होवत हे, त एक बैटरी 2,500 रुपये लगही। एकर खासियत ये है, कस्टमर ला ज़्यादा, कंप्लीट एड्रेस हरे गोल चौक, रोहिणीपुरम, डीडी नगर मा, जेमा गोल चौक के बाद आप वे टू रिंग रोड आप आहू, तो लेफ्ट हैंड साइड में श्री ई व्हीकल के नाम से आप ला मिलही। एक बार ज़रूर विजिट करो। दिवाली भी ऑफर चलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, इसनहा टाइप से विज्ञापन कराए बर, आपके दुकान के, आपके प्रोडक्ट के विज्ञापन कराए बर हमर चैनल के थ्रू हमर से संपर्क करहू। हमर नंबर चैनल में दिए हुए हे, आप ला डिस्प्ले में भी शो होवत होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।